सगुन दाराम सानाम कोगे जोहार इंगे परमेश्वर मानडे तेहेñ abo bon पढ़ावा ऑल चिकी रेना गाबान राहा आड़ांग ऑल ऊते अयुर कते केचेद आड़ांग ऑल को ओका लेका आड़ांगआ ओना साउते केचेद आड़ांग ऑल रे राहा आड़ांग ऑल को लगाव लेनखान चेद लेका आड़ांगआ ओना bon राहा आड़ांग ऑल ऊ केचेद आड़ांग ऑल ओत ऊ ओत मेसा लेनखान हुयुग कना उत ओनकागे ऊ ओ उ ऊ ओम ऊ ऑल उल ऊ आक उक ऊ आज उज ऊ आम ऊ औ ऊ इस उस ऊ इही उह ऊ इन उन ऊ इर उर ऊ उच उच ऊ उत उत ऊ उण उण ऊ उई उई ऊ एप उप ऊ एड उड़ ऊ एन उन ऊ एड उड़ ऊ उठ उठ ऊ उक उक ऊ ओम ओहो नोआ दो केचेद आड़ांग ऑल सला राहा आड़ांग ऑल ऊ गाबान लेखान ओका लेका आड़ांगआ ओना बोन चेदोआ ओत ऊ तू ओ ऊ गु ओंग ऊ ngु ऑल ऊ लू आक ऊ कु आज ऊ जू आम ऊ मु औ ऊ इस ऊ सु इही ऊ हु इन ऊ न्यू इर ऊ रु उच ऊ चू उत ऊ दु उण ऊ णु उई ऊ यू एप ऊ पू एड ऊ डू एन ऊ नु एड ऊ रू ओट ऊ टू उक ऊ बू ओम ऊ ओहो नोआ कोदो केचेद आड़ांग ऑल सला राहा आड़ांग ऑल ओ गाबान काते आड़ांग बोन क्लास रे अब नोडे बारिया कथा बोन चेदना पुइलु हुयुग कना राहा आड़ांग ऑल ऊते अयुर काते केचेद आड़ांग ऑल को गाबान लेनखान ओका लेका आड़ांगोग कना ओना बोन बाडाय किया दोसार रे बोन चेद किया केचेद आड़ांग ऑल सला राहा आड़ांग ऑल ऊ गाबान लेनखान ओका लेका आड़ांगोग कना ओना बोन चेद किया एनखान तेहेña क्लास दो नोडे गेबोन मुचादा दाराय कान क्लास रे दो ना बोन पढ़ावा राहा आड़ांग ऑल एते गाबान काते ओका लेका आड़ांगोआ ओना बोन चेदोआ तबे खान सानाम कोगे जोहार।